जय सेवालाल, जय गोर, जय वसंत। म रितेश हरीश पवार, सामाजिक कार्यकर्ता। म बंजारा लाईव्ह चॅनलेर माध्यमेती मुंबई आणि मुंबई परिसरेम रेवाळे से गोर भाईन विनम्र, जाहीर आवाहन करूचू क 21 तारखेन शिवाजी मंदिर दादरेन से गोर बंजारा भाई तर्फे हम संयुक्त अभिवादन सभारो कार्यक्रम रकाड मेलेचा। ओ कार्यक्रमेन आपण से राजकीय, सामाजिक अधिकारी आणि सर्व समाजेर तळागाळातील लोक तम ये कार्यक्रमेन उपस्थित रेणू। ये कार्यक्रमेर महत्व असो की 15 ऑगस्टेन आपणे समाजेरो थोर आपणो नेता पद्मश्री रामसिंगजी भानावत हेनूर जयंती छ। वो श्री रामसिंगजी भानावत पूरे देशेर गोरमाटीने एकत्र करेर काम करेरो, ओनूनो आपणे न्याय हक्केर जाणीव करन देरो, ओनूरो कार्य ई देशे मायरच गोरमाटी सारू छेई, तो पूरे जगे मायर गोरमाटीन एकत्र करेर काम किदे। ओनूर मार्गदर्शनेम समाज घडो, ओनूरो कार्य पूरे गोर माटीन, गोर भाईन, आयवाळे पिढीन मालम पडी चावू, एर सारू ओनूरो जयंतीरो कार्यक्रम लेणो गरजेर। वसोच 18 ऑगस्टेन महाराष्ट्रेरो भाग्य विधाता, भटका विमुक्तरो भाग्य विधाता, आधुनिक महाराष्ट्रेरो शिल्पकार, हरित क्रांतीरो प्रणेता आणि तमार हमारो सेरो महानायक, जन विकासेर महानायक हम किया, असो वसंतरावजी नाईक साहेब, जे पूरे महाराष्ट्रेनच, गोरमाटीनच कोनी, पूरे भटके विमुक्तेन, वंचितेन न्याय देवाळो, पूरो महाराष्ट्र मॉडेल बनायवाळो, आधुनिक रूप देवाळो, महाराष्ट्रेर जडण घडणेम जेरो अतिशय मोटो योगदान छ, असो महानायक, वंदनीय भारतरत्न वसंतरावजी नाईक येनेर पुण्यतिथी छ। तसेच आपणे 21 तारखेन माननीय अंडरवर्ल्डेर सत्ता ये मुंबई माईती, महाराष्ट्र माईती हद्दपार करेवाळो आणि पोलिसेन एनकाउंटर अधिकार देवाळो, आचे आचे जेर गॉडफादर भेटते, असे राजकीय गुंडेन, अंडरवर्ल्ड गुंडेन जेलेम घालेवाळो आणि शिक्षणेरो आधुनिकीकरण करेरो, सार्वत्रिकरण करेवाळो, जलक्रांतीरो प्रणेता सुधाकररावजी नाईक साहेब येनेर जयंती छ। ये तिन्हीरो आपण तिन्ही महापुरुषेन एक अभिवादन करे सारू संयुक्त अभिवादन सत्र रकाड मेलेचा। ये माई, ये चर्चा सत्रे माई वो आदरणीय सुधाकररावजी नाईक येनेर कारकिर्दीम जे वो काम किदे छ, जे ओनुरो काम कंती देखेवाळ पोलीस विभागेर अधिकारी, प्रशासने मायर मोठे अधिकारी, जेनून ओनूर कार्येर कंती जाण छ, असे मेहरबान सिंग राठोड, ब्रिगेडियर सुधीर सावंत, उल्हास जोशी, श्रीकांत बापट, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सुधाकर सुराडकर असे विविध क्षेत्रे मायर दिग्गज मार्गदर्शक, दिग्गज जाणकार ये चर्चा सत्रेम भाग लेवाळ छ। ये कार्यक्रमेर माध्यमेती पूरे देशेन आयवाळे पिढीन ये आपणे पुरुषेर, महापुरुषेर विचार कळेवाळ छ। ओर सारू म तमनेन हात जोडन नम्र विनंती करू छु की ये कार्यक्रमेन आपण, आणि ये कार्यक्रमेम नवनिर्वाचित आमदार निलय भाऊ नाईक यांना सत्कार देखील हम रकाड मेलेचा। तो आपण ये कार्यक्रमेन आपण सहकुटुंब, सहपरिवार, इष्टमित्र सह उपस्थित रेणू, आपणे महापुरुषेन अभिवादन करणू, आपणे महापुरुषेर विचार वो प्रचार प्रसार करणू, आंगेर आयवाडी पिढीन देणू आणि समाज घडावणू, आस म कळकळीर विनंती ये माध्यमेती, बंजारा लाईव्ह माध्यमेती करू छु। जय सेवालाल, जय वसंत, जय।